दिन काटुछि हे केमिति ड्रेस देख तुम्हें पाट पिता मोरी पिंधु छ मु जानी गली हे शांते केते मते भल पाउछ मु जानी गली हे शांते केते मते भल पाउछ ये मुठाए पखाल मिलू नाही मोते मिठाए पखाल मिलू नाही मोते षाठिए पउटी रांधुछ मु जानी गली हे शांते केते मते भल पाउछ जानी गली हे शांते केते मते भल पाउछ जय जय जगन्नाथ हे पतित पावन जानी गली हे कि गाइबी तुम महिमा मुदिन ज्ञान जानी गली हे आउ काहाकु रखिछ प्रभु हे केते विपदर जानी गली हे मो बेलाकु दयामय होई गल घर जानी गली हे तू रखिल शून्य उडु उडु बदराकु रखिल जळे बड़ बड़ आहा ब्रुकुणी की रक्षा कल बनाए बड़ बड़ ये द्रौपदी की रक्षा कल बस्त्र फेरो फेरो आहा मो बेलाकु दयामय हे होई गल घर आउ जय तुम गला मात जय हर चले तुते सुमरिले मात तोरी धदे घने विपद कालरे सुमरन्ते रे ओ जना आहा मोहा घर संकटरु मा फिदाओ बंधन अदृश्य कुदृश्य हुए मा सोना धरिले विपदी मा भाई मात तोते मारिले आउ चाहू चाहू समय परा जाऊ अछि घरे टप କରିବାକୁ ଆଉ ଦଇବେ ବେଳ ନାହିଁ ଆଉ ଛାଡିକି ଯିବାନି ନାଇଁ ସମୟ ଅତିକ୍ରାନ୍ତ ଆଜି ପଦୁଟିଏ କଥା କଣ କୃଷ୍ଣ କଥା ତ ବିଧେୟ କୀର୍ତ୍ତନରେ ଆगे କିନ୍ତୁ ନାମର ମହିମାଟା କେତେ ନାମର ପ୍ରଭାବ କେତେ ତାରି ଉପରେ ମୁଁ ଆଉ ପୁରାଣ ଉପରକୁ ଯିବି ନା କାଳ୍ପନିକ କଥାବସ୍ତୁ ଭିତରେ ପ୍ରେତ ଉଦ୍ଧାର ହେଇଯିବ ପୁରାଣ ସିନା ଜାଣିଥିଲେ ଯିବ ସେଇ ଭିତରେ ହଁ ସେଇଟା ସତ କଥା ହଉ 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 ହଁ କହିଲେ ରାମାୟ ରାମଚନ୍ଦ୍ର